अन्न बसिकी एपटे हजमिला खाऊँ देख दे तू मत गोटा दे सेटा मत दे दे देख आउरी गोड़ तले भी रखी मुझे देखुची बा मु कौन नौजी मत दे दे। हे गाइस वेलकम बैक टू माय ब्लॉग। तो स्वागत करुच्ची आज ब्लॉग रे फ्रेंड्स। आज ब्लॉग रे माने मु एना पाखापाखि समय आसिगला 10:30 माने आज बहुत लेट रे उठुची कारण आप मैंने जानते जमीती कि आम पटर अपेरा जाग्य सेनी चलती जमीती कि माने आज थी तार शेष रजनी आत्रा भी शेष हो सारी मु बाय द वे जाइली यात्रा देखा यात्रा देखिकी आसिकी शोई पड़ती 3टा राति शोची तो भाई शोची ना निद भांगुची आसिकी टे भिड भाविली कहीं ब्लॉगटा सुट करी आते समय शोले भी भाई किसी लाइफ रे ना लाइफ बास एंजॉय कर लाइफ यार खाओ पिओ माने किसी लाइफ रे कर एंजॉय कर यार आउ सेमती किसी ना आते सकाल सकाल उठीगली चलो गाइस जमी आज ब्लॉग मुझे स्टार्ट कर रही एना बाय द वे जीवार अच्छी खाई पीकी बिलू को चलो जीवा कारण बिल मैंने धान उठा आउ चलो धान फान उठे आसवा तापरे माने घरे के कौन देखे भी टायर्ड लगल कारण मो देह तो बहुत पेन भी होची सकाल सकाल आमर माने धान उठाला अल्प माने 2 ट्रिप उठाई धान आईना आउटा बिल अच्छी आउटा बिल भी उठा हम आउ चलो जीवा ट्रैक्टर भी लगी सारी मुझे खाईनी आसती बाहर बाहर आस ठिया ब्रश भी देख धरी करनी ब्रश अधे कर सारे खाली जीवा टे मुँह फुह धोईदेवा खाଇବା पीवा तापर जीवा चल जल्दी रे जीवा देख साइकिल मु बसी हाँ बसी आगे ब्रश भी कर सारे चल मुँह फुह धोईवा देन जीवा फ्रेंड्स देख एपटे आम धान उठा देख देख फ्रेंड्स हाथ में गोटे सुंदर सा भाई प्रजापति टे यार उड़ीगला देख सेपटे आसिक लगे देख पलैला साड़ू हाथ में चढ़ा एना पलैला आ सहित एपटर भाई बसिकी मोबाइल देखुच देख एपटे देख देई एपटे आम धन बसिकी एपटे हजमिला खाऊँ देख दे तू मत गोटा दे सेटा मत दे दे मत दे दून हजमिला खाऊँ मत गोटा दे दे मत गोटा दे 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 नहीं दीटा सब दे दे तो मु खाईदेवी कहीं राग पुड़ी जान बुझल खट्टा लगुच देख आउरी गोड़ तले भी रखी मुझे देखुची बा मु कौन नौजी मत दे दे मु आगे गोटा नहीं जाऊँ नहीं मामू गोटा दे दो मामू गोटा दियो तू खाई दे मु खाइबी खाई दे ख भाई तार खाई आसला जस्ट जाइला बिलू काम करके आसला ता तो मु भी जाइली मुझे जस्ट आसूची गाधे आसी जस्ट खाई बस एपटे आम गुडू नहीं मत देख खाई सारी तार पूरा माने आगे खाई हजमिला खाई पार्टी जो पड़ी बसी पार्टी पड़ी तर एपटे आंटी गला कड़े धन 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 हो फोपाड़ दौचु कौन आ गोटे अच्छी फोपाड़ दऊ राग पौची तू खाऊ कहीं
ରାଗ ପୁଛି ରେ ଧଣ୍ଡ ଦେଖ ଧଣ୍ଡ ଧଣ୍ଡ ଦେଇ ଦିଦି ନନା କତରୁ ନେଇ ଯାଉଛି ଛାଡେଇ ଏଇ ଧଣ୍ଡ ମୁଁ କମଳ ନେଇଗଲି। ହଁ ବାସ୍ ହଁ ଆଉଥରେ ଟିକେ କରିଦେନି ମୋ କମଳ ନେଇଗଲି ରେ। ଲୁ ପଡ଼ିବୁ ବାହାରକୁ ଯିବା ବାହାରକୁ ଯିବା ଆଲୋ ଆଲୋ ମୋ ମୁଣ୍ଡ ବାଜିଗଲା। ଆଉ ଗାଇସ୍ ଆମ ଧଣ୍ଡକୁ ମୁଁ ନେଇକି ଯାଉଛି ବିଲକୁ ଯିବା ନନା ବିଲରେ ଅଛି ହଁ ଯିବା କିଏ ମାଉସୀ ବିଲରେ ଅଛି ହଁ ଯିବୁ ବେବି ବି ବିଲରେ ଅଛି ହଁ ବିଲରେ ଅଛି ମା ବି ବିଲରେ ଅଛି ହଁ ମା ଖାଉଛି ଆଉ ଗୋଟା ମା ବିଲରେ ଅଛି ଆଉ ଗୋଟା ମା ଶୋଇଛି ହଁ ଯିବୁ ବିଲୁକୁ ହଉ ଚାଲ ଗାଇସ୍ ଯେମିତି କି ବିଲୁକୁ ଯିବା ଗାଇସ୍ ଦେଖ ଆମ ଧଣ୍ଡ କେମିତି ଆମ ଛେଳି ଛୁଆ ସହିତ ଖେଳୁଛି କୁନି ଛେଳି ଛୁଆ ଦେଖ ସେଇଟା ଆକୁ ନେଇଯିବୁ ଘରକୁ ନେଇଯିବା ତା ଫୋପାଡ଼ିବୁନୁ ଇଲୁ କାନ୍ଦିବ ସେ କାନ୍ଦୁଛି ଦେଖୁନ କେତେ ଥର ଖୁସି ହେଇଯାଉଛି ଛେଳି ଛୁଆକୁ ଧରିକି ଛେଳି ଛୁଆକୁ ତୁ ଚକୋଲେଟ ଦବୁ ଆଉ କଣ ଦବୁ ହଁ ଆଉ କଣ ଦବୁ ସବୁ ହଁ ଇଏ ହଉଛି ମହାଖଲି ଆମ ଧଣ୍ଡ ଆକୁ ମୁଁ ମାଗଣା ଇଏ ଡାକେ ଆମ ପୁରା ଗ୍ରେଟ୍ ପିଲା ଆମ ଗ୍ରେଟ୍ କଣ ହଉଛି ଇଏ ହଉଛି ଆମ ବହୁତ ଚଗଲା ପ୍ରବଳ ଭଣଜା ସିନା କିନ୍ତୁ ବହୁତ ଚଗଲା ତାକୁ ଛାଡ଼ି ଦେ କାନ୍ଦୁଛି ହଁ ଛେଳି ଛୁଆଟା ତାର କାନ୍ଦୁଛି ସିଏ ତାର ମେ ହଉଛି ସେ ତାକୁ ଛାଡୁନି ଛାଡ଼ିଦେ ତାକୁ ହଁ ଭଲ ପିଲା ପଳିଆ ଲୁ ଲାଗିଲା ଗୋଡେ ଲାଗିଲା କୁଆଡେ ଛେଳି ଛୁଆ ସହିତ ଇଏ ଯେତେବେଳେ ବଡ ହେଇଯିବ ସେତେବେଳେ ଦେଖିବ ତାର ଭିଡିଓ ମୁଁ ଏ ଭିଡିଓ ସେଥିପାଇଁ ବନଉଛି ମୁଁ ସେମିତି ମସଦ କିଛି ନାହିଁ ବାସ୍ ଆମ କୁନୁଆ କେମିତି ବଡ ହେଲେ ଭିଡିଓ ଦେଖିବ ଯେତେବେଳେ ମାନେ ସେ ବହୁତ ବଡ ହେଇଯାଇଥିବ ସେତେବେଳେ ଭିଡିଓ ଦେଖିବ କି ମୁଁ ଏମିତି ଥିଲି ଆଉ ମୁଁ ଏତେ ପିଲା ସହିତ ଖେଳୁଥିଲି ଛେଳି ସହିତ ଖେଳୁଥିଲି ତ ସବୁ କିଛି ଦେଖିବ ଇଲୋ ତା ଧଣ୍ଡ ଆଉ ତା ସହିତ ଏପଟରେ ଆମ ଆଇସୁ ବେଟା ଆସିଯାଇଛି ଦେଖ ଆଇସୁ ବେଟା ତା ସହିତ ଭଣଜା ଦେଖ ପ୍ରବଳ ଖଲିଟା